जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर छोटे से ब्लॉग वीडियो मा। अउ आज ब्लॉग ला शुरुआत करथन, कैसे लगही आगे वीडियो ला देख के पूरा बताहू, है ना। और संगवारी हो, आप मन ला कुछ नहीं, चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू, और मिलबो अभी आगे थोड़ा देर बाद। तो बने रहो ब्लॉग मा कंटिन्यू, ठीक है। आज लड्डू बनाए बर लेत हे, लड्डू बनही तिल के अउ मुर्रा के। तो दू झन अउ आठ परोस। ले का। आज आज एकदम तुम कर देते हो। महंगा है। चना देखो। महंगा है, बड़ तो का चना मटर के। देखा तो टेस्ट माय करा। मटर का सब्जी। ले फिर। मस्त फ्रेश है भूरी। फ्रेश रहते हो सब दिन हो, आजे भरे का। मैं नहीं खाऊं ज्यादा। खा, खा, ना, बाढ़ के चटका बाढ़। हाँ। ओ हाँ, ने कुछ आलू। आलू ले ले 10 के खा, ना ले लो। बस और चाहिए। तो आते रहते का? करिया देहे भोग। करिया देहे भोग कर पंजा पंजा ला। हो गए हैं नहा दे के धो के रेडी होके, और अभी हमन खरीदे हैं मुर्रा। और नहाए बस हम तेल वेल नहीं लगाए हो ना, और डस्ट आती मैं बाल कति ले बैठल का था जो। अच्छा, दो साइड छापे पर का था देखा, कति छापे है जो तो काली। दादा, तो गरवा हा पूरा उकाल दी। ए डैड। ना नहीं? तो अभी ना आज तिल संक्रांति, तो आप जम्मो संगवारी मन ला मकर संक्रांति के गाड़ा गाड़ा बधाई है ना। अउ मैं अभी नहा धो के, तभे नहा धो के जस्ट आया, तभे आप मन ला बधाई देत हूँ, वरना नहीं नहा धो रहे, नहीं बधाई दे रहे होता टाइम। अब जात मैं हाँ फिर से मोर काम धाम में लगूँ, नहा धोए बर, लेकिन ना आलसी लगत संगवारी हो आज। दिन भर कितना चलाई, मोर परेशान हो गए हैं का, कहते कि मैं बाल ला तोपा अपन अभी से धोए हैं ता। घर में रेंगत रेंगत तो बंटी खा पी के बैठ के। फाइनली जो है मैं नहा धो के हो गए हाँ अभी रेडी वेडी, और वो घर ले भी आ गए हाँ। और देखो ना हमारे घर के हालत वे हाल है ना, इसने कोई नहीं है घर में और सब कोई ना टीवी चालू करके भाग गए हैं ना। अब ये मोर मुसीबत बंद करे बर। अब मैं हाँ ना खाए पिए के बाद तो तिल संक्रांति है, तो लड्डू वड्डू के तो पता नहीं अभी, लेकिन बनाही, काबर कि मोर दाई मन घर हर चीज बनबे करथे, है ना। और अभी तो मैं नहाए बस हाँ, रेडी वेडी नहीं हुए हैं, बाल धो धा के मस्त, तो एकदम टाइम हो गई संगवारी हो। अब शाम के मिलहूँ कंटिन्यू, काबर कि अभी मोला फिर से करना है। एक ठो रेड वाला ब्लाउज बनाया और एक ठो ये ग्रीन वाला, एक ठो बचे है वह, ये ग्रीन वाला बनाहूँ अभी। फिर आज एक ठो गोल्डन बनाना है रात में, दोपहर में ग्रीन वाला, फिर मोर कंप्लीट हो जाही आज के टारगेट हा। तो चलो बने रहो व्लॉग में कंटिन्यू, शाम के मैं मिलहूँ आप मन तैयार वैयार होके बाद। ये संगवारी हो, एक ठो मस्त वाला सूट मंगाए हन ना बुआ बर, तेन ह आगे। अब फिर डस्ट आथे, फिर मैं वो मुंह ढाक लूँ। दे, 183 वाला है एक ठो, दे है क्या? हाँ, हाँ। वो? हाँ, ओहो, 494 की। कितना हुआ था सब मिलाकर? 680। हाँ, सेम वही मंगा है दाई। 600? हाँ। उमा दे देता हूँ, दे दे। पैसा भारी गिना तो भूरी है। भूरी गुपचुप लेना आ दे, आथे भूरी गुपचुप। पैसे धरेगा वो। गुपचुप। ये देख। बहुत पैसा है भूरी के पास, बहुत। तो अनबॉक्सिंग करके दिखात हूँ। चला अनबॉक्सिंग करबो। एक गिलास ले आता ही। ले ले, देख, गुपचुप है, काय, काय। गुपचुप ले जात भूरी है। ये दे। एक आध ठो। एक आध ठो डिस्काउंट। हाँ। डिस्काउंट की थी, डिस्काउंट भूरी है। हम जानथन, देखे, बुझथन ना। इंग्लिश भूरी, इंग्लिश, इंग्लिश। दादा एकदम चौकील का काका हो। हाँ। कैसे XXL size मंगाए, एकदम छोटे का दिख लगा थे। अब बनाएगा ना, अब वही कर देबे। नहीं, अच्छा रही तो रिटर्न कर दहा ना। ठीक। भाई के नहीं खाता है रे। मैं हाँ। हाँ? ता कैमरा ल पकड़बे ता। नहीं। कि भाई बाहर जान कर दे। एल धर दे। एमा पानी दे दे, अंदर जाही। मीठा देथे। मीठा खट्टा नहीं बोले भी। हाँ। खट्टा मीठा धर रे। दे दे खट्टा मीठा ला। अरे, वो भुरवा ए हे। ये का है? वो गुपचुप ला बन के। अरे, मीठा पानी दे ना। मैं नहीं, मैं पानी, पानी। कति मेर आवा? एक मेर, हाँ? भूरी मोर गुपचुप खाई। खाने घर में कौन रुके हे? पता नहीं कौन रुके हे। अदरिंगा पूरा फुटकू। तो खाओ, पार्सल ला खोला। मिला ले, मिला ले, तोरे हे। काय पार्सल खोली? दो ला खोल, हाँ, छोटे दिखा थे भाई। लाइट ला चालू करना रे वो। ए वाले पार्सल है ना, मोर छोटे ला जाने दे। तो देख ले, दे दे। हाँ? वो रिटर्न करा हूँ करके, हाँ? XXL संगवारी हो, ई चला ना, एक ठो M size के मंगा रहे हैं और एक ठो ना, XXL होही है साइज है, देखा था। हवा दाई? ये देखो, मस्त है ना? हाँ, ओकरे चाहे, वो का करे छोटी है? हाँ। पहिन के देखा दिस ना, बढ़िया देखे रहते हैं तो। हो जाही वो। हाँ? हो जाही आराम से। ये देखो। ओला बात, ओला देखा देला, वो शिवा ला भी, टिक मारे ला। ये दे, ऐसे के, का सब के? वो सेम, दोनों कोई के सेम। हाँ, हो, का सब के? सेम, सेम ला जाना था। ठीक है दोनों, हाँ। ठीक साइज आए हे गा संगवारी हो। एकर नहीं, पैसा ला कहा था। कपड़ा है, मस्त है एकदम। एकर वजह से ला खोले हम, हाँ। मोर डाउटफुल रहे मैं, हाँ, कि ये हा सही वाला आए नहीं आए करके। ये वाला ले। परी के देखा। परी के ला भी देखथन, हाँ। परी के लिए, परी के भी ठीक आहे। पीला ले दे हो। ई ला भेजे रिता। ई भेजे री दाई। ये रे। एकर पैंट भारी मस्त हे। हमर परी हे, परी हे, लेकिन अभी अपन गाँव में हे, लेकिन एला परी मंगाए हन जी। ये देखो, मस्त हे, दिखत हे, है ना? परी के लिए नया ड्रेस। अभी तो अपन नवा गाँव में हे, आही त एला ले देबो ओला। अपन घर में हे, दे दे। अपन घर में हे गा, ममा गाँव के था, अपन घर में हे। मस्त है ना परी के ड्रेस ह, कमेंट में बताओ कैसे दिखत हे। ये दे, एकर में जो पैंट वाला डिजाइन है, भारी सुंदर है संगवारी हो, दे वाले है ये। बड़ सुंदर दिखत हे एकदम। पहिनी ना फुलचुक्की एकदम मस्त दिखी सुंदर से। हाँ, लेकिन मोला छोटे दिखथे, हाँ। लागत हे छोटे। हैं? लागत ना? हाँ। छोटे लागत हे। आ जाही, लेकिन पतली दुबली तो हे वो। हाँ, तो है। हैं? एक्सचेंज कर दो, काहे ला एक्सचेंज में डाल दो का? छोटे तो हे, दे हा, छोटे हे, दे हा। है ना? देखा देबे। छोटे आए हे संगवारी हो थोड़ा सा। ओला देखा देबे, नोनी ला तेकर दे, फेर करबे। देखा दे ओला, हाँ। हाँ, तेकर ले। छोटे होई धन बड़े, ऐसे के तोर जुन्ना कस लागत हे मोला। ए, जुन्ना नहीं है दाई, ये है उसने लाइक्रा कपड़ा है। पता नहीं होगा। एला ना एक्सचेंज में डाले पड़ही यार, एला, दे वाले ला। ये वाला डालबो दाई एक्सचेंज में डाले जो लगी ला। का बतावा, ये छोटे लागत साइज है, अगर छोटे है ना, एक्सचेंज में डाल दूँ। पूछ लेबे नोनी ला, उसी से मंगाए कर रहेगा। उसने मंगाए ला, लेकिन बड़े साइज का दाई। तो देखा दे सुधीर बानी। बोल देखी ना हम वारी हो। मैं तो अपन ला ठूस के आ गया दाई, हाँ, ऐसे चाट बना के खाथे ना रे। गुपचुप ला चाट बना के खाथे। तो अभी मैं है ना पार्सल ऐसे सडनली यहाँ लाल पड़िस मोला, काबर कि मोर हा जेब में 1 रुपये की फूटी कौड़ी पैसा नहीं रिहिस हवय। त मोर बुआ हा दिस हवय पैसा ला। नहीं तो वही जगह अपने घर के पास में हाँ झोंकथा, लेकिन ना आज ना बनही अभी रात के लड्डू, लेकिन ओतका ल मैं सुत जा रही हाँ, भूरी मन बनाही। अभी ताला बंद करे आए हे भूरी हा, तो मैं कुछ शूट नहीं कर पा रहे हवा, काबर की सिलाई थोकन आज दू ठकर तीन ठकर रहे तेकर वजह से। त यही पर रखथन वीडियो ला। वीडियो कैसा लगिस कमेंट में बताओ, अच्छा लगिस तो लाइक सब्सक्राइब शेयर कर दो। मिलबो आप मन ला नेक्स्ट भूरी आए, भूरी आए, भूरी आए। कल मिलबो आप मन ला कल तिल लड्डू वाले ब्लॉग में। अभी के लिए तो bye bye, good night, see you, सुत जाओ, ठीक। मिलबो अपना नेक्स्ट ब्लॉग में।